जूली कुमारी, दव पुतबेरी। तो चाड़े चाड़े लाइव मना संगी बगरो। चंदा एक्का, दव पुतबेरी। अंजू रीना मिंज, दव पुतबेरी। दव पुतबेरी जमुरिन। ग्रुप गुट्ठी तरा शेयर नंजका चिचका होते एन घोखदन। जूली कुमारी, दव पुतबेरी। और नाम इन्ना मेन्ता एरोत संगी बगरो, 15 गो जैसन एरोत है मला। तो जमुर चाड़े लाइव अंड़सा। शांति तिर्की, दव पुतबेरी। तो गुचा संगी बगरो, नम्है बेड़ा हूँ मंजा केरकी रई है मला। एन घोखदन नीम ग्रुप तरा शेयर गुट्ठी नंजका चिचका होते। नीलिमा टोप्पो, दव पुतबेरी, जमुरिन दव पुतबेरी और ओंगोन जोहार। तो नाम गुचा संगी बगरो इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत, घोखदन के होरमर नीम दव कुना रअदर होते कोड़ेम कोड़ेम और ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता है मला। तो अन्नेम गुचा नम्है पहला नंबर ता मेन्ता रई संगी बगरो, पहला नंबर ता नाम एरोत 18 नंबर ता, बकपुन चंदो अतखा उरखा एका जिला ती तेंगा। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती? सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। एकस्ते उरखी संगी बगरो अदिन तेंगना रई। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती? सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। तो एका जिला ती उरखी अदिन निमा गे कमेंट नू तेंगना रई संगी बगरो। और एन बाचका रअदन का जोक कत्था अदी गही पैत नू अख़ोर ले अदिन भी निमा गे कमेंट नन्ना रई है मला। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती अदिन तेंगना रई, सिमडेगा, गुमला, लातेहार और राँची। अनामिका, गुड इवनिंग। जमुर उतारा ननके संगी बगरो। संजय उराँवस गही D बरआ लगी, नीलिमा टोप्पो राँची। तो अकय दव निम्है जमुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो। ईद एस्ते उरखी, तो ईद राँची तेदिम उरखी है मला। ईद राँची तेदिम उरखी संगी बगरो। अब नीम इदिन कमेंट नना की तेंगके संगी बगरो कि इदिन ने ओथरी संगी बगरो है मला। अदिन नीम कमेंट नना की तेंगके इदिन ने ओथरी, नम्है बकपुन चंदो अतखा रई, अदिन ने ओथरी और एका ईस्वी चान ती उरखना ओरे मंजा, अदिन हूँ कमेंट नना की तेंगके। बकपुन जे चंदो अतखा कागज रई, अदिन ने ओथरी और एका ईस्वी चान ती उरखना ओरे मंजा, अदिन भी कमेंट नना की तेंगके संगी बगरो। संजय उराँवस बआ हेलरकदस, डॉक्टर हरि उराँव 2011 ईस्वी चान नू। हीरामुनी, जय धरम। तो इदी गही मानिम उतारा निम्है अकय दव संगी बगरो, उतारा हूँ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, जे कि मानिम बरआ हेलरकी रई संगी बगरो। तो इदिन ने ओथरी संगी बगरो, तो डॉक्टर हरि उराँवस ओथरदस संगी बगरो है मला। कोहाँ पिंचू ने की, तो डॉक्टर हरि उराँवस और इदी गही दिम सन्नी पिंचू ने तली संगी बगरो, तो सन्नी पिंचू तलदस महेश भगतस संगी बगरो है मला। और ईद 2011 ईस्वी चान ती उरखना ओरे मंजकी रई बीड़रा, है मला। बकपुन चंदो अतखा। अन्नेम गुचा नाम संगी बगरो 19 नंबर एरदत, ओ इसन एरा नाम मेन्ते रअदत और कछनखरते रअदत और नम्है आगे मेन्ता बरआ हूँ हिकी रई एरा इसन ले। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी। तो 19 नंबर गही एन्दरा उतारा मनो कालो, अदिन कमेंट नना दिम चिआ। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी संगी बगरो, 2008, 2011, 2012 और 2009। तो एका ईस्वी चान ती उरखी 19 गही। जमुर कमेंट ननके चिके। तो इदिक नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो। दिलीप उराँव हेलो बअर कदस, हेलो जोहार। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, 2011 ईस्वी चान ती जेका निमिका और चंदा एक्का गही मानिम उतारा बरआ लगी नीलिमा गही भी। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, 2011 ईस्वी चान नू। अन्नेम नाम अक्कुन मुन्दा एरदत एरा संगी बगरो, 20 नंबर नू रई, बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके। बकपुन चंदो अतखा रई, इदी गही संपादक ने तली संगी बगरो, अदिन कमेंट ननके। डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट ननके। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिके तेंगना रई, डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। 20 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट ननके, जे कि सेब्बा रई संगी बगरो, और नीम चिहुट नना का मानिम उतारा चिअना है मला। और दिलीप उराँवस बअर कदस कि एंग्है तरा नेटवर्क गही कमी रई बअर कदस। अब नीन मुन्द उल्ला ते 7 बजे से 8 बजे तक एड़पा गही मइय्याँ, हलाड़ पक मइय्याँ करा के नेटवर्क नू है मला। संदीप उराँव, गुड इवनिंग। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, डॉक्टर हरि उराँव, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो, बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी, तो डॉक्टर हरि उराँवस है, मतलब कोहाँ पिंचु सकदस डॉक्टर हरि उराँवस, अगर सन्नी पिंचु मंजचा होले महेश भक्तस तलदस है मला। 20 गही C मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा इसन, 21 नंबर एरदत नाम गुचा, 21 नंबर। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। झारखंड समाचार कागज रई अदिन ने ओथरआ लगिया संगी बगरो, इग्नेस कुजूर, आह्लाद तिर्की, जुएल लकड़ा और दौले कुजूर। ने ओथरआ लगिया अदिन कमेंट नू तेंगना संगी बगरो। जे झारखंड समाचार कागज रई इदिन ने ओथरआ लगिया कमेंट नू तेंगके। ऑप्शन रई 21 गही A रई इग्नेस कुजूर, सुषमा कुमार 21 गही A बरआ लगी, B रई आह्लाद तिर्की, जुएल लकड़ा, दौले कुजूर। 21 गही A उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही, और B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। जुएल लकड़ा C, Sandeep उराँवस 20 गही C नना हेलरकदस। का इदी गही C नना हेलरकदस, एंगा लगा 21 गही दिम C नना हेलरकदस, तो नीम नंबर ओक्ता ओक्ता ननके होले और दव मनो संगी बगरो, है मला। काहे कि ढेर बग्गे संगी बगर ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट बरई, लेकिन नंबर ओक्ताचका रअदर होले पता चलरई काली एके एकदा नंबर ता आस उतारा नना हेलरकदस। तो 21 नंबर झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगी संगी बगरो, तो इदिन ओथरआ लगियस नम्है 21 गही A मनो कालो, इग्नेस कुजूर साहेबस ओथरआ लगियस, है मला। ने ओथरआ लगिया, तो इग्नेस कुजूर साहेबस ओथरआ लगियस। लिटिल अंशु, दव पुतबेरी, अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, 22 नंबर एरदत, 22 नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ डहरे अतख़ा बेंड़रई एस्ते, तेंगनर संगी बगरो, कुँड़ुख़ डहरे अतख़ा बेंड़रई एस्ते, असम ती, उड़ीसा ती, छत्तीसगढ़ ती और दिल्ली ती। तो एस्ते बेंड़रई अदिन कमेंट नना संगी बगरो। तो कुँड़ुख़ डहरे अतख़ा एस्ते उरखी कमेंट नन्ना रई। 22 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो काला दिम। कुँड़ुख़ डहरे अथा बीड़रई एस्ते असम, उड़ीसा, छत्तीसगढ़ और दिल्ली। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, दिल्ली मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। ईद दिल्ली ती उरखी संगी बगरो। चले इदी तेंगा संगी बगरो, एका ईस्वी चान ती उरखा लगी नम्है कुँड़ुख़ डहरे अतखा, एका ईस्वी चान ती बीड़रआ लगी संगी बगरो, अदिन कमेंट नना। नीलिमा टोप्पो 2009 नना हेरकी रई एरा हेरकदन, और नेकिम कमेंट ननके संगी बगरो, एका ईस्वी चान ती ईद बीड़ना ओरे मंजकी रई, अदिन कमेंट ननके। और नेकिम कमेंट ननके संगी बगरो, एका ईस्वी चान ती उरखना ओरे मंजकी रई। दिलीप उराँव बालसिंह एंग्है कमेंट ख़ोख़ा नू बरई। कोई बात मल्ला, नंबर ओक्ता ओक्ता कमेंट नना। 2012 हूँ बरआ लगी और 1987 हूँ बरआ हेरकी रई एरा हेरकदन। तो कुँड़ुख़ डहरे अतखा बीड़रई संगी बगरो, दिल्ली ती बीड़रई और एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई, तो ईद मंजकी रई संगी बगरो 2007 ईस्वी चान ती, है मला, एका ईस्वी चान ती ओरे मंजकी रई, तो 2007 ईस्वी चान ती ईद ओरे मंजकी रई संगी बगरो। अन्नेम नाम एरोत संगी बगरो इसन एरा 23 नंबर नम्है मेन्ता रई, 23 नंबर, सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी तेंगा। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी। नेपाल, भोपाल, उड़ीसा, दिल्ली। ता इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, अदिन कमेंट ननके तेंगा। सिनगी दई अतखा एका अड्डा ती उरखी। सिनगी दई। ऑप्शन रई नम्है नेपाल, भोपाल, उड़ीसा, दिल्ली। तो निम्है जमुर गही एरा हेरकदन D उतारा बरआ हेरकी रई संगी बगरो, है मला। तो अकय दव मानिम उतारा बरआ हेरकी रई संगी बगरो निम्है, ईद भी एस्ते उरखी नम्है संगी बगरो, तो D मनो कालो, दिल्ली ती उरखी। और उषा उराँव गही एरा हेरकदन 1986 कमेंट बरआ हेरकी रई, जे कि मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो ईद 1986 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। इदिन भी नीम ई पॉइंटन भी याद उइके लोके, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1986 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम नाम इदी 1986 एरर की इदिन और ओन्टा अख़आ काला संगी बगरो, अयंग जिया जे नम्है लीला पुथी रई, ईद भी इदिन टूड़कादस पियुस लकड़ा, ईद एका ईस्वी चान नू बीड़रकी रई, तो ईद भी 1986 ईस्वी चान नू बीड़रकी रई, और सिनगी दई अतखा भी 1986 ईस्वी चान नू बीड़रकी रई, जे कि एस्ते उरखी, दिल्ली ती उरखी, है मला। एन्ने इमेजिन नना नना याद नन्ना रई होले नमा गे अख़ना नू और सेब्बा मनो कालो। अन्नेम 24 नंबर एरदत संगी बगरो, 24 नंबर रई नम्है, नाम कुँड़ुख़त अतखा एका राजी ती उरखी। नाम कुँड़ुख़त अतखा एका राजी ती उरखी। असम, छत्तीसगढ़, झारखंड, भोपाल। नाम कुँड़ुख़त अतखा एका राजी ती उरखी संगी बगरो, अदिन कमेंट ननक तेंगा। नाम कुँड़ुख़त ऑप्शन रई असम, छत्तीसगढ़, झारखंड, भोपाल। नीलिमा टोप्पो 24 गही B बरआ नना हेरकी रई एरा हेरकदन एन। अनुप उराँवस गही C बरआ लगी एरा हेरकदन एन। 24 गही B बरआ लगी। आर्मी लभर। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, है मला। इदिग नम्है लिटिल आयुष B बरआ लगी मानिम। तो ईद नाम कुँड़ुख़त अतखा एका राजी ती उरखी, ते ईद उरखी संगी बगरो छत्तीसगढ़ ती उरखी, है मला। एस्ते उरखी, छत्तीसगढ़ ती। अब नीम कमेंट नना की तेंगके संगी बगरो का ईद एका ईस्वी चान ती उरखी संगी बगरो, या तो इदिन पेंचुस ने तलदस संगी बगरो। एका ईस्वी चान ती उरखी, चाहे इदिन पेंचुस ने तलदस, अदिन कमेंट नन्ना गे चिहुट ननके संगी बगरो। जेएसएससी बुक एकदा एकदा बचोन सर, दिलीप उराँवस बआ हेलरकदस। तो अगर नीन पुथी बचाबदे होले ढेरे दिघा कट्टो कालो, है मला, ढेरे बग्गे पुथी निंगा बचना मनो। तो अदिक निंगा गे एकातलेम जुगाड़ नना की उसके बाद बचना मनो, है मला। डॉक्टर ए तिर्की, हाँ, मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन उषा गही, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत 25 नंबर एरदत संगी बगरो, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली। खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली। बिमला कुमारी दौ पुतबेरी, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो। ऑप्शन रई बिमल टोप्पो, अह्लाद तिर्की, डॉक्टर शांति उराँव और बिमल लकड़ा। ओ बिमला, हाँ नी, बिमला लकड़ा। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो 25 गही कमेंट ननके, खीरी झुम्पा नेखय टूड़का हिकी संगी बगरो 25 नंबर गही। तो इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 25 गही मनो कालो, ए मनो कालो, बिमल टोप्पो मनो कालो, है मला, ने टूड़की रई, तो बिमल टोप्पो, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 26 नंबर एरदत नाम, 26 नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, एन्देर पुथी हिके संगी बगरो। ऑप्शन डंडी, कत्थैन, कत्थ डंडी, कत्थ खीरी। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके संगी बगरो, एन्दरा हिके? डंडी, कत्थैन, कत्थ डंडी, कत्थ खीरी। तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो? 26 नंबर गही बी। कत्थाइन बरअर की एरा हेलरकदन उषा गे भी, अंजू रीना गे भी एरा हेलरकदन कत्थाइन बरअर की रई। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके एन्दरा हिके, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरअर की रई संगी बगरो, इदिक नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, बी मनो कालो, कत्थाइन मनो कालो, है मला। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, एन्देर पुथी हिके, तो इदकी कत्थाइन पुथी, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी और ढेर बग्गे गही मलदव उतारा हूँ बरआ लगी, एरा लगदन एकासे कबीना गही और शांति गही। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है बी मनो कालो, कत्थाइन मनो कालो, है मला, कत्थाइन। जब दव बिल्ली पुथी बओ मला, तब नीम इतरा काला सकदर, नी तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बओ होले इद एन्दरा हिकी, तो इदकी नम्है कत्थाइन हिकी। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो, और इन्ना तो बग्गे मेन्ता हूँ मल्ला नम्है गुचा, इन्ना आधा घंटा खाली क्लास चलरो। अन्नेम एरदत नाम गुचा 27 नंबर नम्है मेन्ता रई, 27 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, तेंगना रई, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके। ऑप्शन रई, लीला, डंडी, कत्थ डंडी, कत्थ खीरी। मुन्दा एरा संगी बगरो, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, लीला, डंडी, कत्थ डंडी, कत्थ खीरी। थंबनेल नू भी चिच्चका रई, लाइव क्लास की बेड़ा 7 से 8 बजे तक मनी, है मला, पुदबेरी ख़्वैन्नेम डेली डेली, उल्ला उल्ला मनी, नेतकी उल्ला। तो 27 गही सी बरआ लगी एरा हेलरकदन एन और ए हूँ नना हेलरकदर नीम। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके संगी बगरो, ऑप्शन रई लीला, डंडी, कत्थ डंडी, कत्थ खीरी। तो एन्ने एकासे तनी तनी कन्फ्यूजन रई संगी बगरो। कन्फ्यूजन इया मल्ला मन्ना, है मला। कन्फ्यूजन मनो कालो होले फिर एकासे मनो। सी, सी, बी, डी हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, तो इद हिके संगी बगरो सी मनो कालो, कत्थ डंडी पुथी हिके, एन्देर पुथी हिके, तो कत्थ डंडी पुथी हिके, है मला। अन्नेम एरा इसन मुन्दा रई एरदन, 28 नंबर एरा संगी बगरो, 28 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे? मुन्ता पूँप झुम्पा दिम पुथी टूड़ुस गही एन्देर नामे संगी बगरो? मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगना रई। बिहारी लकड़ा, दौले कुजूर, अहलाद तिर्की, एडमंड टोप्पो। तब इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगना रई। बिहारी लकड़ा, दौले कुजूर, अहलाद तिर्की या एडमंड टोप्पो। C बरआ लगी एरा हेलरकदन, दिलीप उराँवस ख़ोख़ा ख़ोख़ा हूँ उतारा बरई बअदस। तो एकदा गे उतारा एन अदिन मनोन, तो नीम नंबर ओक्ता के उतारा नना संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे हिके संगी बगरो, तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, दौले कुजूर। ने टूड़की रई, तो दौले कुजूर साहेबस टूड़कादस। एका ईस्वी चान नू, तो 1950 ईस्वी चान नू ईद बीड़रा है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो 1950 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम नम्है 29 नंबर मेन्ता एरा इसन, 29 नंबर जूली कुमारी मानिम उतारा नना हेलरकी रई, 1950 ईस्वी चान नू बीड़रा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगरो? लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई? मून्द, नाख, ओन्द, एंड़। तो एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगरो लील खोरा ख़ेख़ेल पुथी? कमेंट ननके, मून्द, नाख, ओन्द, एंड़। हीरामुनी मून्द बआ हेलरकी रई, 29 गही A हूँ बरआ लगी एरा हेलरकदन, A मून्द बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। चंदा एक्का एंड़ बआ हेलरकी रई, प्रकाश उराँवस 29 गही D नना हेलरकदस, अनामिका A नना हेलरकी रई। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगरो, तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो संगी बगरो, एंड़ खंधा नू चिपरकी रई ईद। एवंदा भाग नू, तो दू भाग नू चिपरकी रई संगी बगरो, बीड़रकी रई है मला। अन्नेम नाम एरोत संगी बगरो इसन एरा लवा, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? D, मानिम उतारा दिलीप उराँवस गही बरआ लगी। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? 1942, 1940, 1939 और 1941। तब इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननर जम्मो संगी बगरो। चंदा एक्का गही B बरआ लगी एरा हेलरकदन एन। जूली गही D बरआ लगी, 1940 बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। अंजू रीना, नीलिमा गही भी 1940। और उषा उराँव गही भी 1940, लिटिल अंशु 1940 मानिम। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1940 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो है मला। ईद एन्देर पुथी हिकी, अगर मेंजा चिच्चा, ईद एन्देर पुथी हिकी, दिनेश उराँव 41 बआ हेलरकदस, लेकिन इदिक मानिम उतारा B मनो कालो संगी बगरो, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1940 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो है मला। अब ईद एन्देर पुथी हिकी, एन्ने भी मेन्ता बरई संगी बगरो, ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी संगी बगरो डंडी पुथी हिकी है मला। ईद एन्देर पुथी हिकी, डंडी पुथी हिकी। इया एवंदा गोटंग डंडी रई संगी बगरो, तो इया 2660 गोटंग डंडी रई है मला, एवंदा गोटंग डंडी रई, तो इया 2660 गोटंग डंडी रई। और इदिन ने टूड़चकी रई संगी बगरो, इदिन ने टूड़चकी रई, तो W.G. Archer है मला साहेबस, ने टूड़चकी रई, तो W.G. Archer साहेबस संगी बगरो। ईद भी मेन्ता मेनी ची है मला, असेले अदी चड्डे नीम याद उइके मेद्दो नू है मला। ने टूड़चकी रई, तो W.G. Archer साहेबस टूड़का रअदस। तो इते कुना तीन चार गो मेन्ता बनी काली, जे कि निमन तिंकन चिकन, चंदा एक्का गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। अब बिमला कुमारी भी मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो इसन एरा, अन्नेम एरदत नाम कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई, तेंगना रई, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई तेंगा, एडमंड टोप्पो, बिमल कुमार टोप्पो, फिर उसके बाद अहलाद तिर्की और डॉक्टर निर्मल मिंज। 31 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। पाँची कुमारी, नामे तो बड़ी डेंजर रई। चले, 31 गही तेंगके कमेंट के संगी बगरो, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई संगी बगरो। तो 31 गही निम्है एरा हेलरकदन एन C बरआ लगी जामोर गही, जे कि मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस अहला तिर्कीस। ने टूड़की रई? अहला तिर्कीस संगी बगारो, है मला, ने टूड़की रई, तो अहला तिर्कीस टूड़कादस। अब अन्नेम एरदत संगी बगारो, इसन एरा होआ 32 नंबर भी नम्है मेन्ता रई, 32 नंबर मेन्ता रई, का कुँड़ुख़ सहिया एन्देर माधे पुथी तली। कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली संगी बगारो, उपन्यास हकी, का नाटक हकी, का कत्थ डंडी हकी, का व्याकरण हकी। तब 32 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नना तेंगना रई, 32 गही, 32 गही उतारा कमेंट नना की तेंगना रई संगी बगारो, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली। तो एरा हेलरकदन, और नीम तनी स्पीड, नीम तनी टाइपिंग नना संगी बगारो, स्पीड टाइपिंग नना निमा गे, है मला। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्देर माघे पुथी तली, तो ईद हकी संगी बगारो, व्याकरण माघे पुथी तली, एन्देर पुथी हकी, तो व्याकरण पुथी हिके संगी बगारो, है मला। व्याकरण पुथी हिके, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी हिकी, तो ईद हिके संगी बगारो, व्याकरण पुथी। अब गुचा संगी बगारो, इसन का मेन्ता नम्है इन्दम रहचा, लेकिन एन अंखा मद्दो ते दिम घोखार की जे मेन्ता बओन संगी बगारो, आ नीम चाँड़े चाँड़े कमेंट नू टिपके, है मला, उतारा चाँड़े चाँड़े कमेंट नू टिपके, जे नम्है जे सिलेबस तिम रई संगी बगारो, अदिनुम एन मेना हेलरकदन, है मला, जे नम्है मेन्ता एन्ने बेसे नू मेने चे। तो चले, एन अक्कुन 10 गो मेन्ता मेनालदन संगी बगारो एक सिर ते, जे कि नीम फटाफट उतारा नन्ते कालके और आगे नाम बढ़ते कालत, है मला। और रेखा बेक जोहार। तो गुचा नाम एरदत, पहला नंबर नू एन मेन्ता बआ हेलरकदन संगी बगारो, पहला नंबर नू नम्है मेन्ता रई कि एन्नेलता एड़पा उर्बनी ने टूड़की रई। तेंगा संगी बगारो कमेंट नू फटाफट छपते कला चाँड़े चाँड़े, एन्नेलता एड़पा उर्बनी पुथी ने टूड़की रई संगी बगारो कमेंट नू तेंगा नीम। एन्नेलता एड़पा उर्बनी पुथी ने टूड़की रई। कमेंट नना नीम। एन्नेलता एड़पा उर्बनी पुथी ने टूड़की रई। तिर्की, निर्मल मिंज बरआ हेलरकी रई। सॉकेट सॉकेट नू भी कमेंट नना निमा गे संगी बगारो, कोई दिक्कत मल्ला, है मला, बस खाली एन हूँ बुझना चाहिए और नीम होरमर बुझना चाहिए कि नीम टूड़चका एन्दरा रअदर से। बस, आदिम। और लेकिन जो कला अगर आदित्य बग्गे अख़आ होले अदिन भी हनी ननके चिके, कोई दिक्कत मल्ला। तो एरा इसन अक्कुन एन मेंजका चिकन एकासे का एन्नेलता एड़पा उर्बनी पुथी ने टूड़चकी रई, तो इदिन ने टूड़चकी संगी बगारो, तो इदिन टूड़चकादस डॉक्टर निर्मल मिंज। ने टूड़चकी रई? डॉक्टर निर्मल मिंज साहेबस टूड़कादस संगी बगारो, है मला, एन्नेलता एड़पा उर्बनी ने टूड़की रई, तो डॉक्टर निर्मल मिंज। दिलीप उराँव चैनपुर बआ हेलरकदस का व्हाट्सएप ग्रुप निंग्है रई सर, तो नम्है व्हाट्सएप ग्रुप भी रई, जैसे टेलीग्राम नू कालर की ज्वाइन मनके कालके, अइय्या रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, एन्ने करके टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या 300 प्लस नाम अक्कुन आलत रअदत, अइय्या काला की ज्वाइन मनके कालके टेलीग्राम नू, फिर असन व्हाट्सएप की लिंक भी शेयर नंजका रई, अइते कुना कालर व्हाट्सएप नू भी ज्वाइन मनके कालके कि व्हाट्सएप नू भी नाम अक्कुन 200 प्लस आलत रअदत ग्रुप नू, है मला। अच्छा, चले, रई तो मानिम कत्था, चले, और 2009 कमेंट हूँ बरआ हेलरकी रई मानिम, तो एरा संगी बगारो एन मेंजका एन्नेलता एड़पा उर्बनी पुथी ने टूड़चकी रई। तो इदिन डॉक्टर निर्मल मिंजस टूड़कादस और एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2009 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगारो, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2009 ईस्वी चान नू बीड़रा। और ईद एन्देर पुथी तली, तो ईद तली संगी बगारो उपन्यास पुथी तली, है मला, एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली। अन्नेम एन अक्कुन और ओन्टा मेन्ता मेना हेलरकदन संगी बगारो, 2009 ईस्वी चान नू मानिम, अगर नीम एडवांस और अगर बग्गे अख़ोर संगी बगारो होले अदिन भी कमेंट नना निमा गे, है मला। जैसे कि अक्कुन नीम अदिन तेंगा दूसरा नंबर नम्है मेन्ता मेना हेलरकदन, का कोड़ा राजी पुथी, कोड़ा राजी पुथी ने टूड़की रई संगी बगारो अदिन कमेंट नना की तेंगा, कोड़ा राजी पुथी ने टूड़चकी रई अदिन कमेंट नना की नीम तेंगा। कोड़ा राजी पुथी ने टूड़चकी रई अदिन कमेंट नना की तेंगा। कोड़ा राजी पुथी ने टूड़चकी रई अदिन कमेंट नना की तेंगना रई निमा गे। पूजा उराँव गही बिमल टोप्पो बरआ हेलरकी रई। तो कोड़ा राजी पुथी ने टूड़चकी रई, और कमेंट नना संगी बगरो, कोड़ा राजी पुथी ने टूड़चकी रई। तो इदी मानिम उतारा मनो कालो, बुधवा उराँव हूँ बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। तो खाली ऑप्शन एरा किम नमा गे उतारा नना गे मल्ला सिखना संगी बगरो, मतलब क्वेश्चन मेनर की भी उतारा नन्ना रई, है मला। क्वेश्चन एरा की भी उतारा, मेना की भी उतारा नन्ना रई। जूली कुमार गही बिमल कुमार टोप्पो बआ हेलरका रअनर। तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, कोड़ा राजी पुथी चंदा एका 2013 ईस्वी चान बआ हेलरकी रई, जे कि मानिम रई, कोड़ा राजी पुथी ने टूड़की रई, तो बिमल कुमार टोप्पो टूड़का रअदस, है मला। ने टूड़की रई, तो बिमल कुमार टोप्पो संगी बगरो, और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 2013 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 2013 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। और ईद एन्देर पुथी हिके संगी बगरो, तो ईद नम्है मंजा केरा नम्है एन्देर पुथी हिके, तो ईद मंजा केरा नाटक, यानी लीला पुथी हिके, है मला। इबड़ा नमा गे अक्कुन जेएसएससी सीजीएल नू बचना भी रई, अदी चड्डे भी एन निमन इन्नेम सौकेट सौकेट नू मइय्याँ तेम मेना हेलरकदन, है मला। अन्नेम नीम तेंगा चा, जे कि मुरुक धरी सेब्बा हूँ रई, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा। अदिन कमेंट नना की तेंगा, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा, अदिन कमेंट नना की तेंगके। 2003 बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, और 1978 बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। ढेर बग्गे संगी बगरो, तो मानिम उतारा बरआ हेलरकी रई, नम्है खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो, तो ईद बीड़रा नम्है 1978 ईस्वी चान नू, है मला। एका ईस्वी चान नू, तो 1978 ईस्वी चान नू। एका ईस्वी चान नू, तो 1978 ईस्वी चान नू। ने टूड़की रई संगी बगरो, तो इंद्रजीत उराँवस टूड़कादस, है मला। ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़कादस संगी बगरो। और ईद एन्देर पुथी हिके, एन्ने हूँ मरी कल नम्है मेन्ता का खल्ली अयंग एन्देर पुथी हिके, तो ईद लीला पुथी हिके संगी बगरो, लीला यानी नाटक पुथी हिके, है मला। एन्देर पुथी हिके, तो नाटक पुथी हिके, लीला पुथी हिके, है मला। अन्नेम मेनी ची संगी बगरो का अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन कमेंट नना की तेंगके। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा। अयंग जिया पुथी। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन कमेंट नना की तेंगा। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। 1986 ईस्वी चान बरआ हेलरकी रई। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1986 ईस्वी चान नू, है मला। एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो 1986 ईस्वी चान नू। इदिन ने टूड़की रई संगी बगरो, ने टूड़की रई, तो प्रोफेसर पीयूष लकड़ास, जूली कुमारी गही उतारा हूँ बरचकी रई एरा हेलरकदन। ने टूड़की रई इदिन, तो प्रोफेसर पीयूष लकड़ास। और ईद एन्देर पुथी हिके संगी बगरो, तो ईद अयंग जिया पुथी हिके, ईद भी नम्है ओन्टा एन्देर हिके, लीला पुथी नाटक पुथी हिके, है मला। ईद भी नम्है नाटक पुथी हिके। तो नाटक उपन्यास ना अख़ना रई संगी बगरो और कन्फ्यूजन मल्ला मन्ना। इन्ना ता नम्है पाँचवा क्वेश्चन और इन्ना ता लास्ट मेन्ता संगी बगरो, इन्ना ता पाँचवा क्वेश्चन और लास्ट मेन्ता। चल नीम तेंगके, नीम तेंगके संगी बगरो, घाघरिन ता जोगियस, घाघरिन ता जोगियस, ईद एका पुथी ता टीप हिके, है मला। घाघरिन ता जोगियस, ईद एका पुथी ता टीप हिके संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा नीम। घाघरिन ता जोगियस, ईद एका पुथी ता टीप हिके, इदिन कमेंट नना की तेंगा तो नीम। घाघरिन ता जोगियस एका पुथी ता टीप हिके, इदिन कमेंट नना की तेंगके। अंजू रीना मिंज इन्नेलन्ता बअर की, लिटिल आयुष इन्नेलन्ता। और नीकिम कमेंट ननके संगी बगरो, घाघरिन ता जोगियस पुथी ता टीप हिके। और नेका दिम कमेंट। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका पुथी ती तीप हिकी, तो ईद हिकी इन्नेलन्ता पुथी ता, है मला, एका पुथी ता तीप हिकी, तो इन्नेलन्ता पुथी ता हिकी संगी बगरो, है मला। इय्या एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो, तो इय्या पाँचे गोटंग टीप रई। इय्या एवंदा गोटंग टीप रई, तो पाँचे गोटंग टीप रई, अंजेला वाला टीप भी इय्यम रई। इदिन ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूरस टूड़का रअदस संगी बगरो। ई पुथी ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूरस टूड़का रअदस, है मला। एका ईस्वी चान नू, तो इदिन टूड़कादस 1962 ईस्वी चान नू। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1962 ईस्वी चान नू। इदिन याद उइना रई, मेद्दोन ओक्ताना ले होना रई, इबड़ा ता भी मेन्ता बनी और मिनी चिन्ह घुमा फिरा के संगी बगरो, है मला। और इन्ना ता नम्है मेन्ता इसन मुइदत संगी बगरो। और नेका गे मेंदरा बअनर होले कमेंट नना संगी बगरो, 2-3 मिनट बेड़ा रई अक्कुन। एन्दराम कत्था नेका गे बअनर होले कमेंट नना और जम्मोन ओगोन लाइक नना चा संगी बगरो। नाम 30 जना रअदत, लेकिन लाइक नम्है खाली 8-9 गो रई एरा हेलरकदन एन। तो जम्मोन ओगोन लाइक नना चा, नीम लाइक नन्दर ले, मतलब होरमर गे वीडियो दव लग्गा लगी आद पता चलते संगी बगरो। और अक्कुन तनी सुना मोटिवेशन लेखा इदिनुम बअना गही चिहुट नू संगी बगरो, का अक्कुन हंदरना तनी सुना कम नना चा संगी बगरो, सन्नी नना चा। एन्देरगे काहे कि अख़आ लगवा कि होरमर गुसन 24 घंटा दिम रई बेड़ा। है मला, अइय्या नेकिम टूड़नर बचनर दकी कोहाँ बअनर होते संगी बगरो। जैसे माख़ा खेवा नीम हंदरदर, जैसे 9 बजे हंदरदर माख़ा खेवा और चोआ लक्कर होते 5 बजे, तो अदिन अब नीम नना चा संगी बगरो, चोआ लक्कर नीम 5 बजे मला होले अदिन नीम नना चा। अब कम से कम 11 बजे चाहे 10 बजे माख़ा खेवा हंदरा और 4 बजे एकदम चोआ कला संगी बगरो। 4 बजे एकदम चोआ कला और बचना स्टार्ट नना चा अपना पैरी पैरी। और एकदा सब्जेक्ट ओत्था लग्गी, एकदा सब्जेक्ट ओजन लग्गी संगी बगरो, अदिनुम बचा, है मला। कम से कम 10-11 बजे खंदरा और पैरी खेवा चोआ। और चिहुट नन्ना रई का दिन के, अब मान के चले माख़ा खेवा कम हंदरकर, तो दिन के भी 1 घंटा हंदरदम कदम इन्ने आदत नेका हूँ मल्ला कमना। अक्कुन मुरुख धरी बिड़ना रई कुँड़ुख़ की एरा हेलरकदन और अदी के लिए निमा गे बचना चाड़ रई। तो अदी के लिए अक्कुन मुरुख मेहनत नना संगी बगरो। बिना मेहनत गही एन्देर भी खंजपा मल ख़क्खरी, ई कत्थन अख़के कालके। और शॉर्टकट तरीका नेका हूँ अजमाना हन्नी नन्ना के तरीका हन्नी मल्ला। एन्देरगे का सुई गही मतलब सर। तो एन्देर नन्ना रई, होरमर गे एकदम बढ़िया से तैयारी नना रई और शॉर्टकट तरीका नेका हूँ मल्ला अपनाना, काहे कि अगर अक्कुन नीम नेकिम अगर मल हूँ बचचकादर नेका हूँ पुथी गुट्ठी मल्ला होले वीडियो नू इसन ढेर बग्गे अपलोड करी, आ वीडियो नू एरा सकदर। अन्ने तो अक्कुन तनी सुना, और एन्ने भी नेका जिम्मेदार रअदर ना मला संगी बगरो, अबड़र गे नींद गुट्ठी कम बरई, है मला। दिलीप उराँव बअर कादस सुई। और दिलीप उराँवस बअर कादस कि जेएसएससी सीजीएल गही सिलेबस तेंगके सर, तो ग्रुप नू ज्वाइन रअदर होले इजा सिलेबस गुट्ठी हुरमी शेयर नंजका रई, है मला, बेद्दक पड़ारू निमा गे। अक्कुन ख़ोख़ा ख़ोख़ा जुड़रा हेलरकदर से ले, नहीं तो बचू वाला ढेरे आगे तक कट्टियर केरर, मुन्द कट्टियर केरर, है मला, अबड़र टूड़ा बचार के एक दूसरा गुसन पीडीएफ शेयर ननर की ज्वाइन मना और अइय्या बेद्दा। या तो फिर संगी बगरिन फिर से तैया बिया बा, है मला। और ने मेंजकी रहचा का थ्योरी क्लास एका बारी मनी। तो थ्योरी क्लास अक्कुन, तो थ्योरी क्लास के लिए एन ढेर बग्गे थ्योरी क्लास नन्तचकन चिका रअदन, जैसे कि अक्कुन जितना भी ख़ीरी रई मला अबड़ा गे हुरमी गे लमसम लमसम मंजम किरकी रई। इय्या मतलब ग्रुप नू कालर की न्यू प्लेलिस्ट कमचका रई, अइय्या कालर की बेद्दा अबड़न और अबड़न बचा, है मला। 1000 प्लस वीडियो डालचका रई और नीम अन्नु हूँ बओर का मल ख़क्खरी सर एन्दरा गे भी वीडियो या तो एसकान भी कुँड़ुख़ मल बचतानर सर, अदिक दिक्कत मना लगी। होले तो अब एन निमन पोल्लोन तेंगा, काहे कि ऑफलाइन क्लास थोड़ी न बरचकन चिकन, जे बरचकन चिकन और अब खतम मंजा केरा। ऑनलाइन क्लास रई, हमेशा 1 साल मला 2 साल तक वीडियो अपलोड रओ, तो नीम जयउंदा खमा एरा के रिवीजन नना सकदर। है मला, जे ओन्दा खेमा एरर की रिवीजन नना सकदर अक्कुन। तो ठीक अन्ती संगी बगरो, फिर नाम नेला 7 बजे फिर मुंजरा मनोत इसन भेंट मनोत। तब तक के लिए जमोरिन दव माखा और दव माखा बआ चलदन, इसका मतलब जमोर गे खंदरना मल्ला काना, जमोर गे अक्कुन 11-12 बजे तक बचना रई, है मला। उषा उराँव धैन सर, दव माखा बआ लगी, दव माखा जमोरिन। होरमर अक्कुन मुरुख बचा संगी बगरो, बिना मेहनत गही एन्दरा हूँ मल ख़क्खरई, मुरुख धरी मेहनत नन्ना रई, है मला। दिलीप उराँव दव माखा। पाँची कुमारी, प्राइमरी क्लास मल मनी, मनी व्हाट्सएप नंबर रई, अइय्या हनी कमेंट ननके, व्हाट्सएप नंबर चिच्चका रई एंग्है। हीरा मुनी दव माखा, अंजू रीना मिंज thank you बआ लगी, धैन माखदन। दव माखा जमोरिन संगी बगरो। अब नेला नाम फिर मुंजरा मनोत, है मला। दव माखा जमो संगी बगरिन और ओन खेमा जोहार।